बेटी, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तो ये तो मर लिया। नहीं महाराज, नहीं। इसके गिनती के सांस पूरे हो लिए। मैं यमराज हूं और तूने मेरा हाथ पकड़ लिया। तूने एक साल तक ग्यारस माता के व्रत करे हैं, जिसके महात्म के कारण तूने मेरे दर्शन भी कर लिए और मेरा हाथ भी पकड़ लिया। महाराज। मैं अगर तेरे नजदीक आके इसकी आत्मा को निकालता हूं तो तेरे सत की अग्नि मुझे भस्म कर देगी। बेटी, अब ये मिट्टी है, अपना कर्म कर, लकड़ियां इकट्ठा कर, इसकी चिता बना, अंत्योष्टि कर, इसके सगे संबंधियों को खबर कर, मुझे मेरा कर्म करने दे, तू तेरा कर्म कर। महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। आप ही बताइए, मैं अपने बिना पति के कैसे रहूंगी? अभी हमारी शादी के पूरे एक साल हुए हैं महाराज, और आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। किसी के जाने से दुनिया रुकती नहीं है। अब तू बेटी तेरा कर्म कर, मुझे मेरा कर्म करने दे, मुझे देरी ना कर। नहीं महाराज, मैं आपको अपने पति के प्राण नहीं लेके जाने दूंगी महाराज। हे तेरा फर्ज हुया पूरा, इब सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। सावित्री। जी महाराज। अगर तू तेरे पति की लाश से अलग हो जाए तो तू जो कहेगी मैं तेरे को दे दूंगा। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज। ये नहीं दे सकता। और मुझे कुछ नहीं चाहिए। इस सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देखे पहले वचन भरूं भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरूं भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। हे सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष पथ किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष पथ किस ढाल करूं। अरे भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। क्या बात है! सावित्री, मैं तीन वरदान देता हूं और तीनों वरदानों में अपने पति को छोड़कर जो तू कहेगी मैं तुझे दे दूंगा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज, सुनिए, मुझे आपसे तीनों वरदानों में क्या क्या चाहिए महाराज। सुन ले। हाँ। क्या बात है! मांग लिए वरदान सती। आज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा ने तरने मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा ने तरहीन मेरा। ये ऐसा ही होगा सावत्री, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। वो जीत उसी की होती है, जीत उसी की होती है, जो सत के ऊपर डट जा। अरे उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। अरे उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। सज्जनों, तीन वरदान दिए और तीन वरदान में एक पूरा भी कर दिया। सास ससुर की आंखें और उनका राज। दो वरदान बचे हैं। जी महाराज। मांग ले जो तन्ने मांगना है। तो सुनिए क्या चाहिए मुझे। हाँ। अरे सोच फिकर को छोड़ सती, सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। हाँ महाराज। तू चाहती कि तेरे पिता के दो पुत्र यानी तेरे दो भाई। भाई। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई तेरे हो जांगे, दो भाई तेरे हो जांगे। खुशी आज भरपूर करो। एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। बेटी, ये तेरे तीनों वरदान पूरे कर दिए और तेरा धन्यवाद कि तूने अपने पति को नहीं मांग्या। हाँ महाराज। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें जी। और उनका राज। हाँ महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र दिए, तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र जा दिया बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। है देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे? दिख कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा। सावित्री। हाँ महाराज। मैंने पहले ही कहा था कि इस पति को मत मांगना। मैंने पति को कहाँ मांगा है महाराज? मैंने तो आपसे पुत्र मांगा है महाराज। तो पुत्र दे तो दिया। अच्छा। तेरे बाप के भी और तेरे भी। लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? अरे, ये तो मैंने सोचा ही नहीं। सोचिए महाराज। बेटी, तुम्हारे यहाँ गर्मी बहुत हो रही है, यो काल बारिश पड़ गई, भभकासा हो रहा है, मेरा दिमाग चकरा गया। अच्छा। ये तीसरा वरदान पूरा नहीं हो सकता। नहीं महाराज, हाँ। आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो you can go, आप यहाँ से जा सकते हैं महाराज, बिना मेरे पति के प्राण लिए। लड़की, मैं आया हूं तो प्राण लेके जाऊंगा। अच्छा। हाँ। तो आप पहले अपने वरदानों को पूरा कीजिए महाराज। लेकिन ये तीसरा वरदान तो पूरा नहीं होगा। नहीं, नहीं, अगर पूरे नहीं कर सकते तो आप अपने वरदानों को तोड़ दीजिए महाराज, आप वचनहार हो जाइए। सावत्री, हे सावत्री। हाँ। मान जा। नहीं मानूंगी। बेटी, तू बड़ी समझदार है। अच्छा। न्यू ना करे। हे सावतरी, तन्ने वचन भरा के। अरे सावतरी, तन्ने वचन भरा के। मैं चक्कर बीच फसाया। नौ निधि, हे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ये क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है बस। कैसा तरीका महाराज? जिंदा करने का एक तरीका है। कौन सा तरीका? तेरी उम्र आज से 100 बरस बकाया है। अच्छा। अगर तू जी। अपनी आधी जिंदगी संकल्प दे के मुझे दान कर दे, मैं तेरे 50 साल तेरे पति को दे दूंगा, तो जिंदा हो सकता है। अच्छा। हाँ। महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या महाराज, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी वो जोरदार, माता बहनों। देख्या, अरे ताई, तू भी दे देगी 2-4 साल ताऊ ने? हाथ लावे, मैं कोन दूं। ल्या, दे आधी जिंदगी। लीजिए महाराज। ले, तेरा पति कर दिया जिंदा। बस ताली बजा दो जोरदार, जिंदा कर दिया। मान सिंह ने मन समझाया। मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। और कह रघुनाथ धर्म